एक और यही 2022 में संतोष यादव जी के लिखल गीत अपने सबके पूर्वी के माध्यम से सुनावे छी। हो हनुमान जी के भजन है। प्रभु के बचन रे सुनी देखी भैया बड़ा सुंदर कवि के भाव लगल बा संतोष यादव जी के। प्रभु के बचन रे सुन के पवन समानमा हनुमत चली रे दिहले। हे हनुमत चली भइले चली दिहले लंका के योर। हनुमत चली दिहले चली दिहले लंका के योर। हनुमत चली दिहले प्रभु के बचन रे सुन के पवन समानमा हनुमत चली भइले। हे हनुमत चली भइले चली दिहले लंका के योर। हनुमत चली दिहले चली भइले लंका के योर। हनुमत चली दिहले सब देवगाना मिलके कहिलन बिचारवा। राम के काजो लागी अहिया बतारा बा। अहीं के अवतारा इतना बचन सुनी इतना बचन रे सुनी रूपा बिसलवा। हनुमत कइलिहले ए हनुमत कइलिहले चली दिहले लंका के योर। हनुमत चली दिहले चली दिहले लंका के योर। हनुमत चली दिहले लंका में जाई हनुमत हल चलना जाई दिहले।
हनुमान जी जब लंका नगरी में जाते हैं तो हलचल मच जाती है। लंका में जाई हनुमत हलचल मचाई दिहले सोना के महलिया हनुमत क्षण में जलाई दिहले क्षण में जलाई दिहले। रावण के टूटी गईले रावण के टूटी गईले अपन अभिमानमा हनुमत चली दिहले ए हनुमत चली दिहले। चली भेल प्रभु के सरनिया हनुमत चली भइले चली भेल प्रभु के सरनिया हनुमत चली भइले। आ गया बिहार में सिया के खबरिया सिया के खबरिया सिया के खबरिया सिया के खबरिया सुन के प्रभु हारा साई गईले सुग्रीविया हनुमत के छाती से लगाई लिहले छाती से लगाई लिहले। शंभु यादव गईले शंभु यादव गईले प्रभु के भजनमा संतोष धरी धियानमा ए संतोष धरी धियानमा कला कला प्रभु के भजनमा संतोष धरी धियानमा कला कला प्रभु के भजनमा संतोष धरी धियानमा। प्रभु के वचन सुनते पावन समनमा हनुमत चली भइले ए हनुमत चली भइले चली भइले लंकावा के ओर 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 हनुमत चली भइले ए हनुमत चली भइले ए हनुमत चली भइले।